80 साल तक के बुढ़वन अउ जवान ला पोलियो पियाए बर लेगे जहूं हो। अउ 0 से 5 साल के लइका मन ला नसबंदी शिविर डहर लेगे जहूं हो। ए कोटवार। कोन हे गा? तोर दिमाग खराब हे का? का हो गे? तोला हमर गांव में हांका पारना हे त ढंग से पार भाई। अरे। नहीं तो वैसे भी सब बेरोजगार बैठे हे ना हमर गांव में। नहीं दादा, मैं सोझियात हूँ, मालिक हे। आगू के पाछू ये हे अउ पाछू के आगू ये हो। तुमन हाँसथो गौकी। ये सरकार के नियम हे दाई गौकी, वो जैसन पारेल कथे तैसन पारथन। Duty by duty. हाँ हो। सबो पारा बने लागथे, पर ओ तेली पारा जाए बर मोर हिम्मत नइ खाथे। काबर? ओ डहर नान नान पिला तो, जम नान नान पिला तो। कोन जनी मोर बर काय दुश्मनी हे, मोर देखथे तहन, हाँ, हाँ, वाह, मारहूं टेंटम बेटा, तोर परान छूटही। वाह, मैं तोर से बड़े कुत्ता, मैं बता देथंव मैं। सुनो, सुनो भाइयों, ए गांव तरिया म आगी लग गे, अउ मछरी कोतरी म रुख राई म चघ गे। जेन ला भूंजी करना हे, खुला करना हे, ओमा रुख ला जाके हलावत जहू हो। अउ तरिया के आगी ल बुताए बर अपन अपन घर ले डीजल, पेट्रोल, माटी तेल धर के जावत जहू हो। तुमन हाँसथो गौकी वो, ये सरकार के नियम हे हो, जैसन पारेल कथे तैसन पारथन, ड्यूटी बाय ड्यूटी। जब ले मालिक हमर सरकार बने हे, मोदी सरकार, मोदी सरकार, तब ले कभू राशन कार्ड बदलो, कभू आधार कार्ड बदलो। वाह मोदी, तोर पहरो म सब ल खवात हस लोंदी, खतरनाक हस मोदी। भैया हो, जब ले मालिक के गांव हम कोटवार बने, तब ले मोर नाम के भारी दबदबा हे। मोर नाम से लइका से लेकर सियान तक डरथे। हाँ, मोर बिना ए गांव पत्ता नइ हिले। यदि ए गांव सियान ला भी कुछु करना होथे ना, त मोला पूछ करथे, मोला। अउ मोर नाम भयंकर खतरनाक नाम हे। मोर नाम टेटकू, I am Tetku, I am दबंगदार टेटकू, I am भयंकर स्मार्ट टेटकू। भैया हो, जब ले मालिक के गांव हम कोटवार बनेन, तब ले महिला कमांडो के निर्माण करेन, महिला कमांडो, हाँ। हमर महिला कमांडो दीदी मन नशा मुक्ति अभियान चलाथे, नशा मुक्ति, उकर पाछू महूं धरे हंव। तो भैया हो, आज हमर गांव में सुंदर परम पूज्य गुरु घासीदास बाबा जी के जन्म जयंती मनाएन, ओकर उपलक्ष्य में रात्रिकालीन नाचा गम्मत तको राखे हन। तो पीना खाना सख्त मना है, पता चलेगा। क्यों काका जी, एक पाव मार के बैठे हो लगता है, हाँ? एक पाव पियैया बर 1 साल के सजा अउ 2 साल के फांसी, अउ एक बाटल पियैया बर छूट, पूरा छूट हे। अब तुमन हाँसत हो दाई, ये कइसन कोटवार हे? पौवा वाले मन बर सजा अउ बाटल वाले मन बर छूट कहिके। तो बात अइसन हे दाई, आदमी एक पाव पी के बकर बइया, बकर बइया करथे, ओकर सेती ओकर सजा, अउ बाटल पियैया मन एक बाटल पीस अउ चीत, आँखी कना लड़लड़ दिस, सड़क के तीर में, घुरुवा के तीर में परे हे, अउ ओकर ऊपर कुकुर मकर मन गंगा जल रुको के जावत, तभो ल पता नहीं हे। तेकर सेती बाटल वाले मन के छूट हे। पीना हे रे भैया हो, तो बाटल पीना, पौवा छीना मत। हाँ, हमर ग्राम पंचायत सोरर डहन ले एक ठो अउ निवेदन आहे, दाई हो, जेन जेन मन नाचा देखे ला हो दाई हो, तेन तेन मन रात भर नाचा देखहू, अउ कहूँ आधा बीच में घर जाहू, ते 200 रुपया जुर्माना हमर पेटी मास्टर कर पटाक जाहू। अब भैया हो, जेन जेन मन नाचा देखे ला हो मोर ददा हो, तेन तेन मन रात भर नाचा देखहू, अउ कहूँ आधा बीच में घर जाहू, ते एक एक पौवा हमें ढोलक मास्टर कर जमा करके जात जाहू। चलो चलना चाहिए, हमर यहाँ दाऊ जी के पारबे टेटकू बैठक ढनावे के चलना चाहिए दादा। नाचा के चोर ह भगावत हे, नाचा के चोर ह भगावत हे, नाचा के चोर ह भगावत हे। ये तो नाचा के चोर ह भगावत हे, नाचा के चोर ह भगावत हे। वाह। जय राम, जय राम। ये दाई, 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 राम, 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 राम। अइसने कोई सब गांव सियान मन हाथ मिलइया हो जाए, तो गांव गांव कोटवार मन पोलियो ग्रस्त हो जाए। क्यों रे? ओए। ये पंचायत वाले का समय हरे? तीन छत के हाथ। पारबे टेटकू आबे कहिके। पारबे टेटकू आबे। क्या पारने बोला था? हाँ? फाँका डालने बोला था। हाँ, उसने करल करे। सब पर हो गया? सब दान हो गया। और हम तेलीपारा। चकाचक। क्यों रे? ओए। दाऊ यहाँ खड़े हैं बैठक में। हाँ। कुछ व्यवस्था है रे? वाह, फुल व्यवस्था है, भगवान के संग भयंकर व्यवस्था। तो व्यवस्था का तो फिर? अपन अपन घर में रही व्यवस्था। अपन अपन व्यवस्था घर में। दाऊ यहाँ खड़े। अरे। मेरा चेयर लेकर आओ। आए? चेयर लेकर आओ। त कोन ला चीट डारो? कोन ला चीट डारो? चेयर नहीं समझते? का चेयर चेयर लगा है? अरे नहीं, कुर्सी लेकर आओ। तो वैसने नहीं कहते, कुर्सी ला कहिके। जल्दी। इंग्लिश में गोठियाया करो। क्यों? छत्तीसगढ़ी समझ में नहीं आती है। कुर्सी कहाँ है दादा? अच्छा, यहाँ दे। ये हमर गांव कुर्सी दूसरा, यहाँ कैसे मारथे जी? ऐसे, हाँ, चल, लग गया, लग गया रे? हाँ, हाँ। अरे, कब पोंछ दो उसको? अरे, चल ना यार, कतिक सफाई वाले बने, चल, चल। बेवकूफ नहीं तो। ऐसे कुर्सी कहा जाता रे? अरे। पता नहीं ये गांव में तो कौन कौन द्वारा बना हुई रे? का? ये गांव में तो कौन कौन द्वारा बना है रे? हमर सास ह बना है जी। चुप रे। तो सास किसे बनाई? अरे भाई, हमर सास के ओकर एक झन घर वाला। एक झन घर वाला। हमर ससुर। ससुर। ओ बेचारा परम सिधाम को चले गए। ऊपर। खत्म। हमर सास कथे, हाँ। देखो दमांद। यही दमांद। हमर सास नहीं कहाथे। का बोलथे? हाँ? देखो दमांद, तुही मन मोर एके झन दमांद हो। हाँ। तुहर ससुर के कार्यभार संभालो कि नहीं? हाँ। ए बर्दी दे, बर्दी। का दे? बर्दी। बर्दी है। की वर्दी है। हाँ, वैसे ना। हाँ। ये दे दिस हे, पहिरे म बन गए कोटवार। दस्तखत शासन ने किया होगा ना? अब देखो दाऊ जी, सास अउ शासन में विशेष अंतर नहीं है। कैसे? अउ सास के माल अपन अउ शासन के माल अपन। ठीक है, कुर्सी। अरे, ऐसे नहीं का जी? उसको ऐसा उठाओ ना यार। अच्छा, ऐसे? उसको ऐसा घुमा दो। अच्छा, ऐसे? ये बात कुर्सी लगी। जा तक कप चाह ले आबे, जा तो। चाय लाबे वाले। तो रोज के मैं पियात हूँ, आज भर ते पिया देबे, तोर नाक कटा जाही। बेटा, आय? दाऊ कुर्सी में बैठे का अधिकार है? नहीं है दादा। फिर आ जावे नमक करो। नहीं लागे मालिक। और कोतवाल, गांव तरफ का हालचाल? गांव डहन सब कुशल मंगल है। मंगल? हाँ, आज तो हमर गांव जबरदस्त बनी। ऐसे? जयंती मनाएन जी। ऐसे? अरे दादा रे, क्या पंथी। अरे? सन्ना मोर, नन्ना मोर, दन्ना मोर, चन्ना मोर, सन्ना मोर, गोलू मोर, मुन्नू मोर, सुन्नू के गुल्लू। भयंकर खतरनाक। समझे? अउ रात का नाचा। नाचा? हाँ जी, महू एक पाव पीहूं नाचा देखे जाऊं। अरे, चल जा, मूड़ में जा। मूड़ में चल जा। राहत बिचारा बर जगह नहीं है, ते एक कन सरक देथों, नी लगूं, नी कहूं। हाँ। फिर बात एक ठने दादा। कैसे? मैं हमें घर बाई ल पूछे बिना मैं आड़ी काड़ी नहीं करूं। हाँ। हाव जी, हमें घर बाई भयंकर खतरनाक। भारी खतरनाक। बिकट खतरनाक। कोई मत बताबे तो नहीं, बताऊं। नहीं बता। अब ते तो मोला जानत हस। हाँ। मैं ननपन के चुंगिया है आदमी। बीड़ी माखुर पिया। है ना भाई? हाँ। हमें घर बाई रखे रहा है पठेरा में 2 रुपया पैसा। अच्छा। मोला एक दिन जो बीड़ी पिए के चुलुक लागिस, तोला? ओकर पैसा के लान के पी परे हूँ बीड़ी दादा। अच्छा, अच्छा। अब कोई से मत बताबे। अरे बीड़ी पी के बताओ यार। कुरिया में लग के पीटे है। बोला। दिमाग खराब। अरे अरे हो के गा? आओ जा गाँव में। मोला कुरिया में लग के से ईसा मसीह बरोबर टांग दे रहा है। अच्छा। अउ दे सटासट, दे फटाफट। ए देख ले पूरा कौत पर गए। ओहो। लइका मन छोड़ई तले देख पाँचे। तो का पूछे बिना? मैं आड़ी काड़ी नहीं करूँ दादा। एक काम कर, तो पूछ क्या? मैं पंचायत में बैठी हूँ। ऐसे? ले ठीक है, आओ। आओ ये। कोतो कोतो वाली। ये कोतो कोतो वाले। अब ये कोतवाल। अब ये बाई। आई कोन जानी बहिनी, कोन जानी हो? आई बिहने ले उठ के निकले हैं, आहा रात हो गे बहिनी, अउ अभी लो करता हूँ। ते आ जा ले देविका के पापा। तोर मजा ल बतात हंव वो। बताऊं वो दाई हो, 18 झन लइका ल बियाहे, 18 झन। हाँ, फेर लइका के सुरता नहीं हे। कोई लइका चिखला म सना हे, कोई लइका लद्दी म सना हे। ते आ जा ले वो बाई, एक तीर में, भगवान कसम तीर। ते आ जा ले वो, तोर मजा ल बतावत हंव। अरे दोनों जवानी के मस्ती। चूर। तेरा कसूर न मेरा कसूर, न तूने सिग्नल देखा, न मैंने सिग्नल देखा। एक्सीडेंट हो गया रे बड़का, एक्सीडेंट हो गया रे बड़का। दोनों जवानी के मस्ती में चूर, तेरा कसूर है न मेरा कसूर, न तूने सिग्नल देखा, न मैंने सिग्नल देखा, एक्सीडेंट हो गया रे बड़का, एक्सीडेंट हो गया रे बड़का, एक्सीडेंट हो गया रे बड़का, एक्सीडेंट हो गया रे बड़का। राम, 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 राम। यहाँ आधा रात के बेरा काकर घर के माईलोगन ऊपर झपा गेंव दाई। देख तो बपरी घर में जाही, अपन घर वाले ल बताही, ए गांव कोटवार मोला अँखियों से बाखा मारे कहिके। ओकर घर वाला आके मोला ठाढ़े टंगे म चीथ डारही दाई। तेकर ले अभी मैं बपरी बइठे माफी मांग लेथंव। ए, कोन हस ते, पाँव परत हंव दीदी। या! ए त हमर घर छमक छल्लो यार। तेरे टैंक चमकइया, झक झक, झक झक, बक बक, बक बक, की, की, की। तो नहीं दिखे? चक चिक, चक चिक, बक बिक, बक बिक, झक झिक, झक झिक करत। आई, मैं तोला कथंव वो, यहाँ हमार चर चर पच पच ठन मरकरी लाइट ह जलत हे। आई मोर आँखी ह नी दिखत हे, ते नी दिखत हे। आई तोरो आँखी नी दिखत हे। रगड़ा टेंगत हे, गोरगोरा, मेछर्रा, टेटका। देखत हस, मेरा आँखी नहीं देखता, नहीं देखता, तेरा भी नहीं देखता। अब ज्यादा किच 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 मत करे कर, किच किच हाँ कहि के। ये देखत हस, तुमन अइसने करथो वो? नहीं, मैं तुमन ला पूछथंव, तुमन अइसने करथो का कहिके? वो हाव कथे, देखत हस। करत होबे दाई, तहूँ करत होबे वो। ले देखत हस, मोला हेरोठा बनाय, हेरोठा। जान दे, जान दे, जान दे कहत हंव, त मुड़ में चघ के डांस करत हे। इतना मार मारहूँ, इतना मार मारहूँ, ना आगे से ऊँ कबे, ना पाछे से पूँ कबे। आई हाँ, देखेन वो तोर असन बरइया ला। ले देखत हस, काय, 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 काय? कैंची बरोबर चलथे एकर मुंह, तेला देख। यहाँ आधा रात कन छछालू मारत, तेला देख। अउ कोई दिन 8 बजे नहीं पाय, 8, भगवान कसम, कोई पेट मुड़ के लाथे त का कथे? चल ना कोतवाल, एक कन बहिर डहर लेग देबे। आई हाँ, जौहर लेगथस ना, हैं? तोला घूमे फुरसत मिले तब ना, रात दिन दाऊ घर जाके बइठे रथस, फकरे फकर बीड़ी पियत रथस, हैं? बिचारा दाऊ हा, आई घरो घर सेप्टिक ला बनाथे, आई मैं कथंव देवका के पापा, आई हमरो घर बर कमे ना वो, आई कहीं नहीं तलवा जोला बनाबो कहिके, आई त ओतका पान बोले बर तोर मुखिया जा रथे तुतवा। हाँ, त मोर घर जगह नहीं हे, त रंधनी कुरिया में आई त तोला रंधनी कुरिया बनाय ल कथंव। त ज्यादा बात झन कर। कहाँ गए रहे? कहाँ गए रहे? कहाँ गए रहे? आई, मोला कथस वो, आई सुनत हस देवका के पापा, आई बिहने फजर वो, हैं, गोबर फेंके ल गे रहेंव। त ओ डहर रामबाई दीदी मिले रहिसे। आई कथे, आई कोतवालिन दीदी, आई कहाँ आथस, कहाँ जाथस वो, हैं? गली मोहल्ला में दिखस नहीं, आई तोला देखे बर नोहर हो जाथे। तोला गांव भर देखे बर तरसथे। आई त मैं कथों, आई सुनत हस वो बहिनी, आई काला बताहूं वो, आई घर के काम बुता ल तो जाथस, सुबह ले लेके शाम तक पुर जाथे, अउ एको कनी समय मिलथे त लोग लइका के कारण में समय नहीं मिले, अइसे कहिके। त कथे, सुनत हस कोतवालिन दीदी, आई आज हमर घर संत महात्मा मन अवइया हे वो, त हमर घर चौका रखे, आई त चौका देखे बर आबे किहिस वो, आई त चौका देखे ल गे रेहेंव देवका के पापा। का, का, का? आई चौका देखे ल गे रेहेंव वो, चौका। ते चौका देखे ल नइ जास वो बाई। आई। ते डौका देखे ल गे रहे। तोला लाज नइ लगे कोई? आनी बानी गोठियाथस। हाँ, हम सब जानथन चलो। आई काला जानथस वो, काला चाला वाली सब जानथन। आई का चाला जानथस? काला बताओं बाबा, मइके में रहे त 18 सन सेटिंग रहे। आई कत्ते बता दी सेटिंग हे वो। कते कुकुर मांगी के मैं मांग परे मैं। आई। मैं मुड़ में काल कट आई बहुत बड़े काल काट डारे वो। एला, एला बदली के रख देते मैं तुरंत बदल देता हूँ। अच्छा। हाँ, लस लस ले करू असमत। आई अति करू हो गया। हाँ, हैं? हाँ। त तोर छाती में पथरा लदा अउ रेरा तोर घर में। आई हम जात हन वो। ले तो। कहीं कहे तहन जात हों, कहीं कहे तहन जात हों। फेर ए कोन जनी काकर बर जाबे ते काकर बर जाबे? आई हम ए देख बर जाबो। भगवान कसम, ओला थोरको लाज नइ लागे दाई। यहाँ करिया वाले छोड़ के वो पाका वाले घर गे तेला देख। आई, आई का होगे देविका के पापा? आई एकर मेछा पाके हे वो, आई एकर दिल पाके हे। हाँ, उमर 55 के फेर दिल बचपन के का। ए डहर आ, तोर जात्री आगे हे, डहर आ। आज कोई बीच में नहीं आना है, भगवान कसम, कोई बीच में नहीं आना है। आधा ते कका छोड़ा देथे, रहन दे बेटा, रहन दे बेटा कहिके। ए कका के नाव ले खामखा बाई मुड़ी में चघ गे, भगवान कसम। आज कोई बीच में नहीं आना है। कोई आधा माधा रखे का यार? मैं आधा बाप एक बात में नहीं बरजों, एकर जात्री आगे। ए देख रहा, एकर आँख देख। आई? एकर आँख देख। आई ते मारे यास वो? हाँ। आई बहू कोई लुगरा चप्पल के नहीं आए हों देविका के पापा। आई सुनत हस वो? आई तोर हाथ ला धर के वो, सात भांवर किंजर के, आई तोर घर के दुआरी में आए हों। आई आज मोर मौत तोर हाथ में लिखा हे, त ले मार डार, तू दुआ। तोर मौत लिखे हे। वाह, वाह, वाह। मत पर के मुद्दा धुरंग गड्ढा में जाके बैठ गे, देख। आई गड्ढा होगे। एकर आँख देख, एकर आँख देख। ले वो ले। वाह, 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 वाह। मत पर के मुद्दा धुरवा कनिहा तो नृत्य। आई कनिहा तो पागे। एकर आँख देख, एकर आँख देख। आई तोला का मरइया ते मारते नहीं। आई ले मान। ए तो लस लस ले बैठ गे कका। ए कोतवालिन। आई का ए? एक काम कर ना। हाँ। मोर से नहीं जमे ले, तिही जमा। ए दाई। आई देखत हस मौसी, कते अपन घर के गोसइया ला मारत होही वो। राहत घर वाले कहाथे, ते बात ला मानो, लस ले एकर बइठथे, लस ले ओकर बइठथे। ए तो टेटकुल चाबी वाले समझे। घूर घूर, अउ ते बंडर बंडर मत देख। पटकला, पटकला करंट में चिपक के मर जाओ। अउ पटकल ला के ना, हमर नचाय बेंदरी। पटकला, अउ पटकल के ना घुरघुरी। पटकला, उलवा जुलवा समझे, मैं नींद ला पार, पटकल दे ना। पटकला, तोर नींद ला पार दूं, का समझथस ते मोला? हैं? अउ कांटा पिन कोन लगे हे? आई तोर बहिनी कबे। तोर बहिनी छू ले। काला बतावं वो दाई हो, 18 झन लइका ल बियाहे, 18 झन, हव। फेर मैं आज ले मैं प्रेम के बोली नइ जानों दाई। मैं प्रेम बर तरस गेंव, प्रेम बर। मोर हिरदय रोत हे, मोर आत्मा रोत हे। मैं ए घर में कइसे मोर नोनी बाबू ल मैं पिया खवा के बड़े करेंव तेला मैं जानों दाई। आई ए दाई, आई अइसे लागथे मौसी, तुंहर या दमांद ह रिसा गे तइसे लागथे वो। आई देविका के पापा। काय? आई कइसे गुर्राय कस करथस वो? काय कहत हो? आई ते नाराज होगे का जोड़ी? मैं नाराज नइ हों। त वो? मैं ककने रिसत हों बस। आई सुनत हस देविका के पापा। काय वो? आई एके झने घर के कमइया ते वो। हाँ। अउ घर के समलइया मैं। हाँ। आई हाड़ी के सीता कस हमर लोग लइका जोड़ी। हाँ, हाँ। बिहने के भूखे नांगर निकले रथस वो। हाँ। आई दिन हा उही डहन बुड़ जाथे। हाँ। तोला तो घर के संसो फिकर नइ रहय। हाँ। कभू सोचे हस? हाँ। घर में कोतवालिन हे, हाँ। का करत हे, का नइ करत हे? हाँ। एको दिन मोर सन प्यार से गोठियाय हस? आई आज मौका मिले हे देविका के पापा। हाँ। आई चल ना बइठ के गोठिया लेबो जोड़ी। ये दे, का करबे वो दाई हो, ड्यूटी के मारे बइठ के गोठियाय बर समय नइ मिले। आज ले देख समय मिले, बइठ के गोठियाबो कहत हे, ले बने बात हे। मैं गे रहेंव बैठक डहान। आई बैठक डहान गे रहे। हमर यहाँ दाऊ जी कहत रहिसे। वाह। आई? वो देख ना वो देविका के पापा। का वो? वो देख बनीर बनीर देखत हे वो। ते कार देख तेर नाती। तोर नाव लग तो डोकी दे ला जाके पिया पदरू नहीं तो। या, एक